खुसियार ले ला। नवा नवा डिजाइन के खुसियार हवय। आवा आवा खुसियार ले ला, एकदम मिट्ठा, एकदम मिट्ठा। खुसियार, खुसियार, खुसियार। आवा आवा खुसियार ले ला, एकदम ताजा ताजा खुसियार हे। येला तो खुसियारो बेचे ल नइ आय, सब ग्राहक मन ह मोरे डहर आही लगत हे। ले लव, ले लव, 50 म तीन, 50 म तीन। 60 म चार, 60 म चार। अरे भाई, कै रुपया हे तोर खुसियार के रेट? अरे ले ले ना गा, सस्ता तो हवय। 60 के चार। अरे एखर ले कम नइ लगाबे का तैं ह? एकदमे महंगा लगात हस। कहाँ महंगा लगात हंव गा सियान? एतका महंगाई के जमाना चलत हे, जानत तो हस। अरे तैं ह महंगाई वहंगाई ला छोड़, अउ 50 के चार ठा देबे त बता। अरे 50 म चार ठा नइ देत बनही गा सियान। तैं हर तो एकदम मरो जियो ल महंगा लगात हस निपोर। थोड़ा सस्ता लगा त तोरे करा ले लूहूं, नइ तो फेर बाजू वाले करा जात हंव। अरे तैं ह ओखर करा झन जाबे। काबर? अरे ओहर तो मोरो ल जादा महंगा लगात हवय, एतका महंगा लगात हवय कि झन पूछ। खुसियार ले ला, 50 म तीन, 50 म तीन। अरे तैं ह तो अभी कहत रहे हस कि ओह महंगा लगाथे कहिके, ओह तो 50 म तीन देत हवय। चल रे गुड्डू, ओखरे करा चलथन हमन। हाँ बाबू चल। कइसे गा? कै रुपया लगात हस खुसियार के रेट? अभी अभी जेन तुमन सुने हा, 50 के तीन। त तैं हर ओखर ले कम नइ करबे का गा? ले ना तैं ह 40 के तीन खुसियार दे गा। अरे 40 के तीन खुसियार नइ बने। अरे हमन ला तो ओतका खरीदियो रेट नइ पड़े, हमू मन खरीद खरीद के लाथन अउ तुंहरे सही ग्राहक मन करा बेचथन। त तोर खुसियार ह बने मीठा हवय कि नइ हवय? अरे मीठा ला झन पूछ तैं ह। काबर गा? अरे हमर गन्ना एतका मीठा हवय कि ओखर सामने शक्कर भी फेल हवय। अरे बाबा! सिरतोन म गा? हव। तैं हर लबारी वबारी थोरी ना मारत हस तहाँ ले? अरे कहाँ लबारी मारिहंव गा? यकीन नइ आत हे त चिख के देख लेवा। देखा तो। मैं हर चिख के देखहूं। ये ले धर गुड्डू, अब येला चिख के देख। देखा तो। आम, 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 आम। हव बाबू, मस्त मीठा हे गा। त एक काम कर तैं ह, 50 के बांध दे, अउ एकदम मोटा मोटा ल बांधबे, मीठा मीठा ला। ये ले, बंधा गे तुंहर खुसियार ह। तैं हर धर के लेगबे के मैं धरंव रे गुड्डू? अरे बाबू, मैं हर धर के लेगहूं ना गा। हाँ, ले त फेर धर। दे गा हमर खुसियार ला गा। चल गुड्डू, अब घर चलथन। हव बाबू, चल चल। आवा आवा, खुसियार ले ला, एकदम मिट्ठा, एकदम मिट्ठा। कइसे रे टूरा, कै रुपया लगात हस तोर खुसियार ला? एकदम सस्ता हे, 60 म चार, 60 म चार। ले लव, ले लव, फेर बाद में खतम हो जाही त पछताहा। त तैं हर ओखर ले सस्ता नइ लगाबे का? अरे नइ पड़े गा सियान ओखर ले सस्ता, हमरो मन के नान नान लोग लइका हेवय। त मैं हर पाँच ठन लेहूं त कै रुपया लगाबे? पाँच ठन के तोर हो जाही ओ हिसाब से 75 रुपया। एक काम कर तैं ह, 70 रुपया ले ले अउ पाँच ठन खुसियार दे दे। नइ देत बने गा सियान। अरे ले ना, बनाबे त काबर नइ बनही? अरे ओखर करा मत लेवा तुमन ह, एकदम सिट्ठा सिट्ठा गन्ना ल बेचत हवय महंगा रेट म। कइसे तैं मोर ग्राहक ला भड़कात हवस? मैं हर कहाँ भड़कात हंव बे? जेन सही बात हे तेने ल तो बतात हंव। अरे तैं हर एती ओती के बात ला छोड़, अउ 70 म पाँच ठन देत हस के नहीं तेन ला बता, नहीं तो फेर ओ खुसियार वाले करा जात हन फेर हमन ह। चल रे गुड्डू। अरे ओकर करा मत लेवा तुमन ह, हमरो गन्ना ला आके एक पीस देख लेवा। तोर दुकान में ग्राहक नइ जात हे त मोर डहर के ग्राहक ला अपन कति खींचत हस। एती आ तैं ह। ले ना जी, 70 रुपया म पाँच खुसियार दे दे, हमेशा तोरेच करा तो आथन। ये कइसे बात करत हस गा सियान तैं ह? मैं हर तो पहिली बार ए साल दुकान लगाए हंव, अउ तैं हर हर साल मोरेच करा लेथंव कहिथस। बाबू, बाबू, चल भइगे ओ खुसियार वाले करा, ये हर तो एकदम कंजूस हवय। कइसे गा, कै रुपया लगात हस? हमर गन्ना के रेट 50 के तीन, ले त तैं ह 50 के बांध दे तीन ठा। वो दुकान वाले ह तो एकदम कंजूस कस लागत रिहिस। ये का होथे? सब ग्राहक मन ह ओखरे डहर जात हवय अउ हमर खुसियार ला एको झन नइ लेथे। अबे तोला तो खुसियार बेचे ल नइ आथे। अब तैं हर सिखाबे मोला खुसियार बेचे बर। ले गा जल्दी तैं ह बांध दे हमर खुसियार ला, फेर घर निकलबो हमन ह। ये दे बंधा गे। ये दरी तो एक झन अच्छा ग्राहक आत हवय, ये ह लिही मोर से खुसियार लगत हे। कइसे भाई, क्या रेट दे रहे हो खुसियार का? अरे अंकल, एकदम सस्ता हवय, 60 के चार। अरे इतना सस्ता दे रहे हो? हमारे उधर मुंबई में तो इतना सस्ता नहीं रहता। एक काम करो, तुम 10 पीस मेरे घर छोड़वा दो। लागथे ये ह बड़े आदमी लागत हवय। हव हव, ठीक हे गा, मैं पहुंचा देहूं तोर घर।